मोटी काकू हमके खर्ची आळ डेरो ठायो ही कोनी, मोटी मेहमान ही कोई को आयो नी, गुल्फे ही खावण है, थे काई दो तो बचाओ रा। गुल्फे खावे तू की टाबर बीजो के, मैं कोई मोटी रिपी रो आनो ही कोनी, कोई मेहमान बीजो आवे चार खर्ची ठाए। मोटी मेहमान हम अपने कुण आवे जको आयो तो ही कोई लूखो मेहमान आए, मनो तो कोई पैसा दे जोड़ दिए को पसे ठाको। मैं कहे तो कोई कोई मेहमान आए, थारे खर्ची आळ डेरो ठे है, बेली तू है कुण अरा उरु मैं बू आवे? कुण की हूँ मेहमान हो, तने की दिए भूत भी जो दियो का? भूत जड़ दी है हमकी, भूत ही जे ने ठान केड़ो मेहमान है, हूँ जण लूखो ही जे खर्ची बीजी काई को देन दीकरो भिखारी हो जे। अरे तू इन हमजा पो खर्ची या जो कायो खर्ची हुआना दई हुआना बी तीन चंबा घुराई। मोटी सोरा तू क्यों यो करे, ए तो अपने मेहमान आयो है। काई खर्ची बीजी गुल्फे वाला दा है, ई भले बैठ रहा है कोई को देन। ओ बीजो मेहमान थारो काकर आवणो होयो? आवणो काई कोनी, ना घना घुमाया पसे घना जोतो जोतो यार आयो। ए मोटी घना जोणा ए पे मन दी तो ही पड़े घना और ग्वाल कपड़ा देख लगतो ही पड़े। दीकरे बड़े घड़े बंदोड़े, हमके जमोनो आ है। मोटी मैं तन सोरा कितो और कई तू ई न घना ग्वाल बीजू मती के काई दाब भी जरूर खर्ची वाला दी हाथ ना मती ना लिया हो। दीकरो कर तो बोलो री काई मत कही मेहमान है। मोटी होना जो की कुछ कुछ करो। चा बीजी होए ल्या री पसे जाओ रो ठोर घना जोण। मोटे सोरा तू मेहमान है चा ले हाकलो की करोड़ी अती कोनी। हमें घना है को करनी चा करो घना होना चरण के हाथ ना है। आज चा के हुक लियो है, तू ले आ मेहमान पाओ। ओ चा तो हाकलो पड़ी जार कुत्ती लिखती पड़ी मेहमान थार ले रहा हूँ। हूँ की हाकलो की चा पिए तड़ो बारी ओए घना औरन में जादू ले रहा हूँ, नी वणा बदाई खर्ची वाला रुपया। आओ, लाडू हाकलो की चा पिए ही कोनी आओ। दीकरो 10 दिनों टुकड़ा न ओ पड़्यो खावे। मोटी सोरा तू बाहर जो आदण घोना को है करो चा। मोटी घोना बाहर होए, हूँ दूध पसे ले रो ही मेहमानों को खर्ची दे पसे आवते गुल्फे ही खाए, दूध पकी पकी ले रो ही। सोरा तू जा घोना दूध ले रहा, वणा दई रुपया तू घोना दूध ले रहा। नी सोरा बोसड़ा ही देन। आओ, थे सोरो बोसर जो काई कोनी, थे आप एड़ाई जो काई खोजो ढीलो करो, 10 रुपया दूध की ओ जावण दूध ले रो आओ, थे आप एड़ाई जो। खोजो ढीलो की ढीलो ही जाए न, वणा दई खर्ची, ऊपर हूँ थाना दो खर्ची। तू तो गया बेटे।